कारी नैना म बोतल के नशा हे, तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे, तोर बर दीवानी। रोज रोज के ना तरोई डोंड़का खा खा के असकट लग गे। रोज रोज के कतेक ला खाए सकबे तरोई डोंड़का ला? जात हंव कका मन के खेत, ओही कती ना अटवा मच्छी होही ना त पकड़ के लाहां अउ ला के ना मही म बना के खाहां, साले ला मजा आ जाही। बड़ दिन हो गे हे मछरी मुर्गा खाए ला नइ मिले, आज जात हंव अटवा मछरी ला के खाहां मही म बना के। कइसे डामर, अभी ले तैं घर म घुसरे घुसरे का करत हवस रे? कुछू नइ करत हंव डेमचुल भाई, मैं ह ये दे अभी सो के उठे हवंव। वाह बे, अभी ले तैं ह सो के उठे हवस, अउ एती दुर्गा पंडाल में सब कोई तोर अगोरा करत हवय। ओती दुर्गा माता ल लेहे जाना हे कि नइ जाना हे बे? त तोला पता हे दुर्गा माता ल आज लेहे जाना हे, तभो जानबूझ के तैं अभी ले सोए हवस। डेमचुल भाई, ले भई के जावा तुमन ह लेहे दुर्गा माता ला, मोला जात नइ बनय। काबर जात नइ बनय तोला? अइसने धोखा देबे रे डामर तैं ह। अरे डेमचुल भाई, मैं खेत जावत हंव गा एक कन अटवा मछरी पकड़े ला। रोज के ना तरोई डोंड़का ला खा खा के असकट लग गे हे। आज अटवा मछरी पकड़े जात हंव, अटवा मछरी पकड़ के लाहां त मही म दबा के रांधहां, त खाबो साले ला दमोर के मजा आ जाही। ए तुमन जावा डेमचुल भाई, दुर्गा माता ल लेके आहा, अउ चाहे चिंता झन करबे, तोरो बर ना मछरी साग बचा के रखहां, आबे तैं दुर्गा माता ल लेके ना त मछरी खा लेबे। अरे सारा हदरहा गतर के, कभू नवरात्रि म मछरी मुर्गा खात देखे हवस बे, जे तोला हफराही पर गे मछरी मुर्गा खाए के? अउ कभू तैं बाप पुरखा मछरी मुर्गा नवरात्रि म खाए हवस बे, जेन ह तोला आज मछरी मुर्गा खाए के शौक चढ़ गे हवय? नवरात्रि म मछरी मुर्गा खाए के शौक चढ़ गे हे। अइसन मार पड़ही ना त खा डरबे मछरी मुर्गा तैं ह। का नवरात्रि म नइ खाए का डेमचुल भाई मछरी मुर्गा गा? हाँ, हाँ, खाथे रे सारा बेटा नी तो। जा ले आ टोंटा के आत ले ना बोजबे मछरी मुर्गा ले, एको ठा हड्डी अटक गी त मर जाबे ओही करा पट ले। ले ना, ले ना डेमचुल भाई, काबर खिसियात हवस गा, तोरो बर तो बचा के रखहां मछरी। मत रखबे मोर बर बचा उचा के मछरी मुर्गा, मैं नइ खांव नवरात्रि म। तैं ह खा लेबे टोंटा के आत ले मादर खोल। ओ बाप पुरखा मछरी मुर्गा खात देखे हवस बे नवरात्रि म, तहूं ह हद कर देथस, देखथंव तो रे डामर। भइगे शांत हो जा, शांत हो जा डेमचुल भाई, भइगे शांत हो जा, नइ जांव ले भइगे रे भइया। गलती होगे मोर ददा ले भइगे, नइ जांव मैं मछरी पकड़े ला। नइ जांव मछरी पकड़े ला करत, बहुत मछरी खाए के शौक चढ़े मादर खोल। खवाई देते आज मछरी धरे जाते त तोला मछरी। ए, मैं तो मजाक करत रहेंव डेमचुल भाई, तोला कइसे करथे कहिके गा। महू ला पता हे डेमचुल भाई, नवरात्रि मछरी मुर्गा नइ खान तेला, लेकिन ना मैं तोर से मजाक करत रहेंव कइसे करही कहिके। कइसे डेमचुल भाई, का भाषण चलत हे ओती, चला ना जल्दी गा, दुर्गा माता लाए बर बेरा होवत हवय। अरे टेंगना जाबो रे भाई, लेकिन तोर कका मन सो पइसा चंदा के बचे हवय, तेला कत्ता बेर मांगे जाहा गा? अबे त तुमन ओ दिन चंदा मांगे गए रहा त चंदा ला पूरा मांग के नइ आए सका रे। अरे कका मन गा अउ ना ओ परोसी मन गा बचे हवय चंदा मांगे ला, ओही चंदा के पइसा ला मांग लीन तहां जाबो। अबे तो डेमचुल भाई, मैं कहत रहेंव 1000 रुपया कइसे कम पड़त हे कहिके मैं दिन भर सोचत रहेंव, लेकिन तोला ना गारी दिही कहिके नइ बतात रहेंव डेमचुल भाई। त ले ना त डेमचुल भाई, पहिली चंदा ला मांग लेथन, तहां चल देबो दुर्गा माता ला लेहे बर। तुहू मन बे एक ठा काम ला ढंग से करे नइ सका, चला अब जल्दी ओती चंदा ला मांग ला, तहां जल्दी जाबो। ले ले चला डेमचुल भाई, बेरा झन करा। निपोर अपन मन तो मुलुकवा आदमी हे, मोला भिड़ा दिही सब कती चंदा मांगे ला, अपन मन तो मांगे नइ सकय। अरे आ ना रे डामर, कहाँ हवस रे? आ तो हंव निपोर, अगोर ना। अरे कोई हवा गा घर म धन नइया? अरे डामर, कहाँ गए रे, घर के आदमी मन नइ दिखत हवय रे। मैं का जानों डेमचुल भाई, ये मोर घर थोरी हे त मैं जानहां ये घर के आदमी मन कहाँ गए हे तेला, तहूं कइसे बात करथस यार। त ले ना रे पगला, जल्दी बला घर के आदमी ला, ओती बेरा होवत हवय दुर्गा माता लेहे जाए बर। त तैं ह नइ बलाए सकत हवस डेमचुल भाई, निपोर अपन तो मुंह लुकात रहिथे, निपोर मोइच ला जोंगत रहिथे सब घर बलाए बर, तैं बला, मैं नइ बलावंव। अन्ना ही रे डामर, तोला हुसियार समझथन यार, ले ना तैं ह बला, तोर रहत ले हमन कहिबो यार। अरे डामर, हमर समिति म तोर सही दिमाग वाला आदमी कहाँ हे यार? तोर दिमागे ला देख के हमन तोला बात करे बर आगू करथन। अब लेवा ना, लेवा ना गा, जल्दी बलावा न, ओती बेरा होवत हवय। अरे कोई हवा घर म धन नाही वो? तुमन कोन आ गा, काबर बलावत हा? आवो गोई, तोर का नाम हवय वो? ए, मोर नाम तो चंदा हवय गा। ददा रे डेमचुल भाई, चंदा अउ डामर कत्ता मस्त जमही, रिश्ता के बात कर देना डेमचुल भाई, हाय गा हाय। अगर ये लड़की संग मोर रिश्ता पक्का कर देबे डेमचुल भाई, त मोर कतिन ला 2000 रुपया चंदा ले लेबे। आ चुप रे साले कुकुर, ओती बात ला सुनही ना तोर ना, त हमन के 12 ला बजा के रख दिही ए करा। ओती जे काम बर आए ते काम ला तो कर रे भइया। ले रे भइया, अब नइ कहस त अब काय करहां, मैं ह कहि लेवत हंव। कइसे वो तोर ददा कहाँ हवय, एक कन बलाबे का? ददा हे काम करत हे गा, अभी नइ आवय। ले ना, ले ना, वो बला दे एक कन, काय होही? घर के काम करत हे गा, अभी नइ आवय कहत हंव त तुमन ला समझ म नइ आवत हे। इतना मीठ मीठ मत गोठिया वो, नइ त फंस जाबे निपोर, तहां बाद म झन कहिबे हमन ला फंसा दिस कहिके। भड़ुआ नइ तो काय उल्टा सीधा गोठियाथस रे, जे काम बर आए ते काम ला बता। अरे तोर ददा ला बला न वो गोई, ओकरे सो काम हवय, तोर सो थोरी काम हे। नइ हे मोर ददा घर म, जावा चुपचाप ए करा ले। ओहो, एतो गुत्तुर गुत्तुर झन गोठियाए कर ओ, दिल म धक्का पहुंचथे नीपोर। एतो कन गुत्तुर झन गोठियाए कर। ए का का बोलथस रे कुकुर नी तो? ददा रे, एतना कन गुत्तुर नहीं गोठियाए वो गोई। ले भइगे तोर ना ददा ला बला जल्दी ओती, काम हवय एक कन। काय काम हे तोला, तेला बता दे, मोर बाबू ला मैं बता दिहां। अरे हमन चंदा लेहे आए हवन ओ। भड़ुआ नी तो तुमन मोला लेहे आए हवा रे, तुम्हर हिम्मत हवय मोला एकरा लेगे के? हाय रे, एतो कन गुत्तुर मत गोठिया ओ, नी ते ई करा मैं पट ले मर जहां, तइसे लगत हे तोर मीठ मीठ बोली ला सुन के। रोगहा किसबा भड़ुआ नी तो, एकरा ले जाथस धन नहीं रे तैं ह? अब तो एकरा ले तोर ददा सो तोर हाथे मांग के जहां रे मोर चंदा, चाहे लग जाए मोला एकरा फांसी के फंदा, नीपोर तोला लेहे बिना मैं एकरा ले जावंव नहीं। अरे ददा, अब तो ये मरवाही। ए डेमचुल भाई, ए डामर भाई ला समझा ना गे, का उल्टा सीधा गोठियावत हवय गे, ती मार खवा दिही। आ चुपा ना नीपोर, तुमन बीच म टांग झन अड़ावा। एती मैं अपन शादी के बात चलावत हंव, बीच म टांग अड़ा के बात ला बिगाड़ दिहा। चुपचाप रहा, मोला बात करन देवा एती बा। कइसे वो, तोर से एक ठो बात पूछंव का? पूछ ना रे जुटहा कुकुर नी तो। देखो, एतना गुत्तुर गुत्तुर नहीं गोठियाए, आखिरी म तो मैं ह तोर पति बनिहां। अब तोर सो ना शादी करहूं कहिके तोर ददा सो हाथ मांगे आए हंव चंदा, अउ ना तैं मोर सो शादी करबे त हां कहि दे। अभी भगा के ले जाहूं, मोर साथ में ए दे मोर डेमचुल भाई हे, अउ मोर टेंगना भाई हे, मोर साथ देहे बर आए हवय। रुका रे भड़ुआ हो, तुमन ला तीनों कोई ला मैं बतावत हंव, अभी मोर ददा भाई ला बला के नहीं पिटवाए ना तो मोरो नाव चंदा नहीं। रोगहा हो, हाथ मांगे आए हवा। एकर रुके त कम मार नी खा, भाग रे टेंगना भाई एकरा ले। बला नीपोर तोर कत्ता पहलवान वाला भाई हे, तेला मैं देख लेथंव। हमू मन तीन झन हन, पूरा फौज हन हमन तीन झन। तोर ददा दाई सब ला उठा के इकर कचार के पिटहूं, तोला उठा के ले जाहूं चंदा। अरे तोर आगू पीछू ला देख ले, तोर संगी हवय धन नहीं हे, तेला भड़ुआ नी तो, तेकर बाद तैं ह बात ला करबे। अरे डेमचुल टेंगना भाई, कहाँ भाग गे तुमन गा नीपोर? तुहरे बल म मैं एती कहा दे तो मोला छोड़ के भाग गे रे ददा। एतो कन तो गद्दारी मत करे करा तुमन ह नीपोर। कस रे भड़ुआ नी तो, रुक, अब बलात हंव मोर दाई ददा ला, बतात हंव तोर कत्ता कन हिम्मत हे तेला। अरे मैं तो मजाक करत रहेंव, वो तो सीरियसली ले ले हे। रह ना, रह ना, अभी बतात हंव भैया। ए भैया, आ तो गा, दे टूरा कइसे आनी बानी बोलत हवय। नहीं वो, मैं मजाक करत रहेंव, अपन भैया ला झन बला ना वो। मैं तो चंदा मांगे आए रहेंव वो दुर्गा माता के, ले ले दुर्गा माता के चंदा ला दे, मैं मजाक करत रहेंव, मत बताबे अपन भैया ला। तोर चाल ला जान डरेंव रे रोगहा किरहा कुकुर नी तो, अभी बतावत हवंव मैं ह। नहीं, नहीं, मैं तो भागे रे भैया एकरा ले। रोगहा कुकुर नी तो, बड़ा आए रहे मोला उठा के लेगने वाला, फट गे अब तोर एकरा ले मोला लेगे ले। ए दारी आवा भारी पेड़ में उल्टा टांग के नहीं मरवाए ना तो मोरो नाम चंदा नहीं। आज गे रे टेंगना, आ तो नहीं तो ना कूटत ले मार खाए रहितेन, तेकर दाई ले ओकर भाई बहिनी मन आतिन ना तो टांग के मारतिन जो पेड़ में उल्टा लटका के। अरे मैं का जानत रहेंव डेमचुल भाई, ओ वइसने वइसने बोलही कहिके, तेकर दाई लेके एकरे बर कहत हंव डेमचुल भाई, ओकर बर एको झन टूरी खोज के ना ओकर शादी ला करवा दे गा, नहीं तो नहीं हमला गड्ढा में बोज के मार डरही एको दिन। अब वो टूरी के भैया आ जा रहितिन ना तो हमन के हाथ गोड़ ला टोर के उल्टा लटका के मारे रहितिस। कइसे बे डरपोकना हो, कइसे डरा के भाग के आ गे बे? तुमन ला बने हिम्मत वाला हे कहत रहेंव, साले डरपोकना हो, डरा के आ गे, देखथंव त। तैं दुर्गा के चंदा मांगे गे रहे, धन चंदा के हाथ मांगे गे रहे, तेकर दाई लेके ओकर भाई आए रहितिन ना रे डामर, त आज पटक पटक के मारे रहितिस। अब तेकर दाई लेके ओकर वाले जिंदा लहुट के नहीं आए रहितेन रे डामर, अगर भाग के नहीं आए रहितेन त हमन ह। चुपा बे डरपोकना हो, तुमन दूनों के दूनों डरपोकना। एकरे सेती डेमचुल भाई तोर सारा तोला गारी देथे नीपोर, ठीक कहिथे डरपोकना हवस तभे तो गारी देथे तोर सारा। बने करथे गारी देके तोला नीपोर। ओत्ता कन तुमन के हिम्मत देख के मैं बोल देंव, तुमन नीपोर डरा के भाग गे ओकरा ले। अरे डामर, ओइसने ककरो घर में जाके नहीं बोले रे मोर भैया, ओकर ददा कभू पा जा रहितिन ना तो पटक पटक के मारतिस आज हमन ला। आज के बाद बता देथंव डामर, ककरो घर में जाके ओइसने बोलबे झन रे भैया, नहीं तो बहुत बड़े मुसीबत में फंस जाबो। त तुमन नीपोर मोर बर कब टूरी खोजहा त बतावा, नहीं त मैं ना फंसाबेच करहां तुमन ला मुसीबत में। इतना दिन हो गे मोर बर तुमन टूरी खोजते नहीं हे, त मैं सोचेंव कि मैं एक बात चला लंव ओकरा, त मैं बोल डारेंव, मैं का जानंव कि वो अपन भैया मन ला बला लिही कहिके नीपोर। वो ओकर भैया आ जा रहितिन ना रे डामर, त ओकर गलत ले मारे रहितिस तोला ना, त समझ में आतिस। गलत ले मारे रहितिस डेमचुल भाई, तभे तो पता चलतिस इहू डामर ला। नीपोर मैं तो अउ फंसा दे रहितेंव डामर ला। नीपोर फंसाता मोला, मैं ह तुई मन ला फंसा के आ गे हंव ओती। देखबे ना तुमन ला ओकर भैया मन देखही ना त गलत ले मारही, मैं तो नीपोर तुहरे नाव लेके आए हंव। डेमचुल भाई ह बोले हे कहे हंव। का बोल दे हस बे तैं ओकरा रे? हाँ, मैं सीधा सीधा बोल देंव, डेमचुल अउ टेंगना भाई ह बोलिस, इसने बोलबे कहिके मोला कहे रहिसे, त मैं बोले हंव रे भैया कहे हंव। ओकर ददा ओकर भाई ना पाही धर के गांव भर ला खोजत हे तुमन ला। कभू पा जही तुमन ला ना त गलत ले मारही नीपोर। इसने का बोल दे रे डामर तैं ह रे? कतना बेर बोल डारेन रे भैया तोला इसने कहिबे कहिके रे। तुमन मोला छोड़ के आहा त मैं का तुमन ला फंसाए म कमी करहां? मैं बोल देंव रे भैया, जइसना मोर मुंह म आइस तइसना। अब मैं थोरी कहेंव, मोर मुंह ह कहे, मोर मुंह जाने। गय डेमचुल भाई, ये दारी तो पोठ मारही ओ टूरी के भाई मन ह, जानही त तेकर दाई लेके मोर घर म पता चल गे ना, त मोला घर म घुसरन नइ देवय मोर अम्मा बाबू ह। अच्छा फसान फसाइस हे डामर ह। जल्दी एकर बर टूरी उरी खोज रे भैया, नइ ते हे ना हमला मरवा दिही एको दिन। काबर बोल दे रे डामर, मोर डौकी ला पता चलही ना त पटक पटक के मारही, तेकर दाई लेके घर म घुसरन नइ दे रे भैया। लेवा लेवा भाई के चुप होवा, रोवा गावा झन, चला ओती दुर्गा माता ला लेहे बर बेरा होवत हवय। अब ओकर भाई अउ ओकर ददा आही त ओला निपट लहा रे भैया। अब ओमा का हे, अभी का सोचे म का मिलही तुमन ला? अरे सारा कुकुर, तोला हमन कत्ता बेर कहे रहन बे, इसने कहिबे कहिके रे। मोर घर म कभू पता चलही न त घर म घुसरन नइ देवय निपोर। हे, अब तो पता चलही निपोर तुहू मन ला। एत्ता दिन ले मैं कहत रहे तुमन ला, मोर बर टूरी खोज दे त समझ नइ आत रहिसे। अब चला चुपचाप ओती दुर्गा माता लेहे बर बेरा झन करा। त फसान फसाइस हे डेमचुल भाई, ये निपोर हम थोरी जान रहे, कभू जान दई मोर दाई ददा मन ना, त मोला घर म घुसरन नइ देवय। देखा तो संगवारी हो, इसने दोस्त होना चाही। चल रे टेंगना, जेन होगे तेन होगे, अच्छा फसान तो फंसे हवन रे भैया, मोरो घर म पता चलही, मोर डौकी कूटत ले पीटही मोला। एक नजर तोला देख लेतेंव गोरी, दिल म उठत हवय लहरा।